त्या गेस्ट हाऊसात आम्ही हाऊस सर्च मारून 2 जर्मन नागरिकां मेळिल्ल्या आणि तेंचे कडल्यान टोटल 64 ग्रॅम्स लिक्विड LSD जप्त केल्या. ही लिक्विड LSD 1 ग्रामाची किंमत 1 लाख रुपया इंटरनॅशनल मार्केटात 64 लॅक्स रुपयांची LSD दोन्ही जर्मन नागरिकां कडल्यान जप्त केलेली आसा आणि तांकां अरेस्ट केल्या. सर्जिओ विक्टर मांका हो 31 वर्साचो आणि दुसरो स्टिमेलर सेबेस्टियन हो 25 वर्साचो. हे दोघूय जर्मन नागरीक 13 नोव्हेंबराक इंडियन येयलेले दिल्ली आणि 21 नोव्हेंबरांतल्यान ह्या गेस्ट हाऊसान रावताले. सध्या लिक्विडचो यूज कित्याक? ड्रग्स तो LSD म्हणजे ते लिक्विड फॉर्मान असता तो आणि नाजाल्यार ते ब्लॉटिंग पर्पराचेर करता म्हणजे शुगर क्यूब्स असता तितून घालून तो इनटेक करता हाय करता अर्टिंग बिल्डिंग करून सायकोट्रोपिक सबस्टन्स. तुमकां कशें माहिती? आमकां आमी खूब दीस जाले वर्कआउट करताले बेसिकली आणि त्या प्रमाणे मागीर काल आमी सारके एक पॉयंट करून इन्फॉर्मेशन फायनलायज करून काल रेडी केली.